नमस्कार प्रणाम। हम कृष्णा छपरहिया आप सभी के दिल से स्वागत करतानी आपके अपन चैनल कृष्णा छपरहिया में। और आप सभी के एगो भोजपुरी गाना सुनावे जातानी, मतलब पक्का कहतनी कि अच्छा लगी। अगर पूरा सुनब जा तो पक्का अच्छा लगी। सुनी। अरे कि जेकरा चेहरा पनूर हो जाला वो आदमियत से दूर हो जाला। अरे कि जेकरा चेहरा पनूर हो जाला वो आदमियत से दूर हो जाला। आई है देखल गइल बा जमाना में ओकरा सचहू गुरूर हो जाला। एगो लइका एगो लइकी से का कहता तनी गौर फरमाई। अरे कि सब कहेला कि बहुते सुनर बारू तू। अरे कि सब कहेला कि बहुते सुनर बारू तू। टोना लागे न काचे उमरिया में, टोना लागे न काचे उमरिया में। अरे कि सब कहेला कि बहुते सुनर बारू तू। टोना लागे न काचे उमरिया में, टोना लागे न काचे उमरिया में। हर कि तोहर नैना शराबी न ताकल कर रूप के रानी छत से ना झांकल कर। कि तोहर नैना शराबी न ताकल कर रूप के रानी छत से ना झांकल कर, झांकल कर। हर कि जे नेता के लू अनहरियों में हजूर हो जाला। कि जे नेता के लू अनहरियों में अजर हो जाला। कौनो जादू भरल बा नजरिया में, टोना लागे न काचे उमरिया में। शुक्रिया। अगर अच्छा लगल होखे तो वीडियो के लाइक कर देव जा और चैनलवा के सब्सक्राइब कर लेव जा। शुक्रिया। मिलल जाई अगला वीडियो में।